माथे में बळती नै रे, और सूज्या गात फिरै सै। अरे चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै रे। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। तेरे माथे में बळती नै रे, और सूज्या गात फिरै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। और हमारे बीच में बड़े ही अच्छे कलाकार आदरणीय पूजा शर्मा जी, देव भारद्वाज जी थोड़े लेट आए हैं, लेट पेनल्टी भी लेंगे, लेकिन पहले स्वागत में एक बार जोरदार ताली बजा दो कलाकारों खातर। मैं आपके बीच में भजन सुना रहा हूँ कि तेरे माथे में बळती नै रे, सूज्या गात फिरै सै, बंदे चार दिनां की चमक चांदणी क्यां का घमंड करै सै। पहली बात मैं न्यू बताया कि आदमी न्यू सोचै तेरे पास में पैसा है, इस बात का तू घमंड कर ले। के बताया पहली बात में, के लिख्या? अरे मान लिया तेरै धन भी सै, मान लिया तेरै धन भी सै, या बड्डी बात नहीं सै। धन वैस्यां कै भी हो ज्या, जिकै जात जमात नहीं सै। कर्म कर्या डंड पड़ै भोगणा, या तै तेरे हाथ नहीं सै। मात पिता तेरी बहू लाडली, तेरा कोई भी साथ नहीं सै। मात पिता तेरी बहू लाडली, तेरे कोई भी साथ नहीं सै। तन्नै उस नगरी में ले जाया जागा, ए रे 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 रे। तन्नै उस नगरी में ले जाया जागा, जो कई कोस परे सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। के मान लिया तेरै धन भी सै, या कोई बड़ी बात नहीं सै। यो धन वैस्यां कै भी हो ज्या, जिकै जात जमात नहीं सै। अरे कर्म कर्या डंड पड़ै भोगणा, यो तेरे हाथ नहीं सै। मात पिता तेरी बहू लाडली, तेरा कोई भी साथ नहीं सै। तन्नै उस नगरी में ले जाया जागा जो कई कोस परै सै। चार दिनां की चमक चांदणी क्यां का घमंड करै सै। आदमी कै फिर भी अक्ल नहीं आता। न्यू बताई कि इंसान को घमंड नहीं करना चाहिए। इंसान न्यू मानै भाई तू जवान है, तेरे शरीर के अंदर ताकत है, तू इस बात का घमंड कर ले। पंडित लख्मीचंद नै न्यू कही है कि नर कर आगे का ख्याल, मतना चौड़ा होकर चाल, बुढ़ापा बैरी आवैगा, के के खेल खिलावैगा। दूसरी बात में बुढ़ापे के बारे में के लिख्या कवि नै, कैसे? कैसे? आए खून रह ना आवै बुढ़ापा, खून रह ना आवै बुढ़ापा। और उचाटी होगी। बेटे और बेट्यां की बहू तै तेरी तबीयत खाटी होगी। आंख्यां तै तन्नै कम दिखेगा, तेरी रे रे माटी होगी। अरे कोई भी ना तेरी पकड़ै आंगली, हाथ में लाठी होगी। कोई भी ना तेरी पकड़ै आंगली, हाथ में लाठी होगी। न्यू कह्या करै सैं थके शेर कै, ए रे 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 रे। न्यू कह्या करै सैं थके शेर कै, मरगा पासरै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। चार दिनां की चमक चांदणी, क्यां का घमंड करै सै। और 50 रुपए बुआ विद्या भजन पार्टी को, 100 रुपए बुआ लाली भजन पार्टी को, 100 रुपए विनोद सनोप अमीलाल अनवास पार्टी को, और दीपक सनोप उदय सिंह मंदिर में 21,000 रुपए देते। एक बार जोरदार ताली। दीपक सनोप उदय सिंह का बहुत बहुत धन्यवाद। श्री राम जी भी भजन पार्टी को 100 रुपए देते हैं, बहुत बहुत धन्यवाद, thank you. चलिए। निर्भाग जाग, निर्भाग जाग, निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। हाय निर्भाग जाग, निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग, ओए रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। आवेगा बुढ़ापा बैरी लाग जा तेरा धूनी लाग। आवेगा बुढ़ापा बैरी लाग जा तेरा धूनी लाग। पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाजिया। पोते की बहू, बेटे की बहू जाड़ पीसरी, मौत के उड़ावे काग सारा। ओए सारा कुणबा कहण लाग रहा, बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा, बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा, बुढ़ड़िए ने भावे आग। कहे सुने की माना कोना उस आदमी का कीजे के। कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चराओ, वा धणी ने इज्जे के। और कितनी बढ़िया बीन बजा लो, भैंस रांड का रीझे के। बेशक, बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल घामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल घामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहो, मूसल घामे में भीजे के। हाथ लगाए बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का। हाथ लगाए बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का। तेरे घर में सिर स्यों पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। और मूसे की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। तेरी गद्दी, तेरी गद्दी ठाण में पड़ी रहे, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गद्दी ठाण में पड़ी रहे, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गद्दी ठाण में पड़ी रहे, तू भाड़ा करता दिल्ली का। खानदान घर के माणस, तम अपना मान बढ़ाओ जी। खानदान घर के माणस, तम अपना मान बढ़ाओ जी। और मात पिता और गुरु अपने की कदे ना कदर घटाओ जी। और पहले, हाँ, पहले वाली तर्ज गुरु जी फिर तै आप लगाओ जी। पहले वाली तर्ज गुरु जी फिर तै आप लगाओ जी। तेरे माथे में बल तीन रहे और सूजा गात फिरे से। चार दिना की चमक चांदनी, अरे क्यांका घमंड करे से। चार दिना की चमक चांदनी, क्यांका घमंड करे से। रागनी की आखिरी कली, पूरी रागनी का निचोड़, उसके बाद में आगामी कलाकार आपके बीच में रहेंगे। 100 रुपए राकेश सनोप राधेश्याम, 2100 मंदिर में और 100 रुपए भजन पार्टी को। बहुत बहुत धन्यवाद। हाँ जी। और अच्छा, डोली मारूं? हाँ, ये भी लो, डोली आई है। आखिरी। और ये 100 रुपए, 1100 नहीं है। विनोद सनोप अमीलाल अनावास से 1100 मंदिर में और 100 रुपए भजन पार्टी को। विनोद जी का बहुत बहुत धन्यवाद। तू किसे की भी, ठीक है, और मारूं। किसे की भी कोन्या माने, इसी तेरी के हस्ती होगी। एक दिन उजड़ेगा और जागा या नगरी न्यू बसती होगी। देवी दत्त कहे वृद्ध अवस्था में तेरी भंवर बीच किश्ती होगी। उस दिन नखरे रूप जवानी तेरी सबते सस्ती होगी रे। उस दिन नखरे रूप जवानी सबसे सस्ती होगी रे। नेक चाल कमा के खा, रे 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 रे, नेक चाल कमा के खा।